जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन ह? त आप मन के आशा लदेन सीजी व्लॉगर में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो मैं अपन व्लॉग ला फिर से स्टार्ट करत हव आप मन के साथ शेयर करे बर। तो संगवारी हो, आज के व्लॉग में मैं लेके आए हव होटल जहाँ हमन ह रुके हवन, है ना। तो मैं सोचे हव चलो आप मन के साथ भी शेयर कर देत हव, ताकि जो है आप मन ला भी जो है आसानी हो जाही अगर आप मन ह बस्तर घूमे बर आहू त कौन से जगह में रहना है, का करना है। पहली बार घूमे ला आथे ना संगवारी हो, तो एकदम भटक जथे इंसान ह कि कहाँ रहना है, का करना है, कुछ पता भी नहीं रहे। तो मैं सोचे चलो आप मन के साथ शेयर कर देत हव। अगर आप मन ह जो भी मोर सब्सक्राइबर है, जो भी मोर संगवारी मन है, जेमन ह मोर व्लॉग ला देखथे, त उकर मन के लिए आसान हो जाही, ऐसे कहिके मैं ह जो है लेके हव संगवारी हो। तो देख सकते हो हमन ह ये वाले जो है होटल में रुके हवन, जो कि है गीदम में नगर पंचायत हरे। तो वहाँ पास संगवारी हो हमन ला बहुत ही ज़्यादा जो है भटके नहीं लगिस हे, एकदम आसानी से मेन रोड के ऊपर ही है संगवारी हो होटल ह। तो हमन ला एती ओती भटके के जरूरत नहीं पड़िस हे, एकदम आसानी से मिल गिस हवय। तो चलो फिर एकर अंदर कैसने है तेला भी मैं आप मन के साथ जो है शेयर करूँ संगवारी हो। यहाँ पास सस्ता वाले भी है और महंगा वाले भी है, जितना अपन ह अपन बजट के हिसाब से जो है यहाँ पर रूम किराया में ले सकथव। तो नीचे सस्ता वाले है संगवारी, लेकिन हमन ला ऊपर वाले जो है पसंद आइस हवय। जेकर रूम है कैसने है तेला मैं आप लोग के साथ जो है शेयर करूँ। तो देख सकते हो यहाँ पास जो है फोटो खिंचवाए वाले भी जगह बने हुए एकदम मस्त है। तो चलो फिर आप मन ला रूम दिखाथन। हमन ह घूम के आ चुके हन संगवारी हो अपन रूम में फिर से वापस। दंतेवाड़ा गे रहेन हमन ह, ओकर बाद फिर वापस हमन ह घर आ गे हवन, घर मतलब रूम आ गे हवन। तो चलो फिर मैं आप मन ला दिखात हव कैसना हवय अंदर से ह। तो हमन ला संगवारी हो 205 नंबर वाले रूम ले रहेन हमन ह, और ओली मन ह जो है 206 नंबर वाले, है ना। तो देख सकते हो अंदर से कैसने है रूम ह, डबल बेड है एकदम मस्त, अच्छा लगिस हे, एकदम लग्जरियस भी लगिस हे और बजट के हिसाब से भी हमर मन के लिए बहुत ठीक लगिस हे संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला भी आगे अंदर अउ का का हे तेला दिखाथव, आप मन के साथ शेयर करथव। तो यहाँ पास एक ब्लैंकेट भी मिलिस संगवारी हो हमन ला ओढ़े बर, जो कि है पर्पल कलर के। ऊपर में ह हमर घर के जो ब्लैंकेट है संगवारी हो, ओला भी डाल दे रहे हव, क्योंकि सर्दी के मौसम हरे संगवारी हो, तो आप मन ह समझ भी सकते हो, है ना। तो यहाँ पास देख सकते हो टीवी भी है मस्त लइका मन ला देखे बर। लेकिन ये जो टीवी है ना संगवारी हो, वह आप मन के मोबाइल से ही कनेक्ट होही। यह जो है डीडी डायरेक्ट भी नो है और ना ही ये वाले भी हरे, तेकर सेती मोबाइल से ही कनेक्ट करे लगथे, है ना। तेकर हमन टीवी तो नहीं चला रहे हन, लेकिन जो है थकावट जो रहिस ना संगवारी हो, वो दूर हो गिस, तेने ज़्यादा अच्छा है। एकदम थक गे रहेन हमन ह, त आराम करे हन। त देख सकते हो यहाँ पास एक ठो बड़े से आईना भी दे हवय। त मैं अपन सामान मन ल तिही में रख दे रहें संगवारी हो, और कपड़ा मन जो है नहा रहे हैं त थोड़ा सा गीला रही, तेला मैं फैला दे रहे हूँ। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला आगे दिखात हूँ। यहाँ पास देखो छोटे से अलमारी भी दे हवय रूम के अंदर, देख सकते हो अपन ह। यहाँ पास अपन अपन कपड़ा ला रख के जा सकते हो आराम से। तो ये देख सकते हो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हवय। गीदम हरे जगह के नाम हरे, तो वहाँ पास आप मन ला आसानी से होटल मिल सकथे। ये वाले होटल जो है अउ अच्छा भी है। तो चलो फिर मैं आप मन ला एक टॉयलेट भी दिखा देता हूँ। टॉयलेट भी बहुत अच्छा लगिस संगवारी हो, देख सकते हो अपन ह। यहाँ पास जो है ठंड के लिए गीजर वीजर की भी पूरा व्यवस्था है। तो हमन ह मस्त गर्म पानी में ही नहाए हन संगवारी हो, अच्छा लगिस हे। तो देख सकते हो एक टॉयलेट है कुछ ऐसे है। तो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, हमन जो रूम में ठहरे रहन वो ह, तेला कमेंट सेक्शन में बताहू। अउ अगर आप मन ला जो है जाना होही बस्तर, तो ये वाले होटल में। तो संगवारी हो, मैं आप मन ला अपन जो है रूम होटल जहाँ हमन रुके हन, वो दिखा दे हूँ। कैसे लगिस तेला कमेंट सेक्शन में बताहू संगवारी हो। अगर आप भी मन ही दंतेवाड़ा घूमे आवत हो, त यहाँ पर आ सकते हो, है नहीं? गीदम, गीदम में रुके हन हमन ह। गीदम में रुके हन संगवारी हो, त आप मन ह अगर आहू एती घूमे बर बस्तर दंतेवाड़ा घूमे ला, त आप मन गीदम में रुक सकत हो। बहुत अच्छा होटल बने हे अभी, बहुत मतलब बजट में है और लग्जरी भी है और बहुत अच्छा भी है, है नहीं? तो चलो फिर संगवारी हो, हमन ह आराम करथन और मिलथन अपन नेक्स्ट ट्रिप के साथ, आप मन के साथ। तब तक के लिए अपन मया दुलार बना के रखो।